हो हमरा रहेला दिल के नियरवा सखी हमर हिरौआ यारवा। हमरा रहेला दिल के नियरवा सखी हमर हिरौआ यारवा। नमस्कार प्रणाम, हम आप सबके छोट भाई राइटर पवन पटेल। का हाल बा भैया लोग के? राइटर पवन पटेल ऑफिशियल चैनल में हम आप सबके स्वागत करतनी। और आज एक और ज़बरदस्त बोल बम के गीत लिख के आप सबके बीच में आ गए बानी, जौन के गाना बिल्कुल फ्री बा, बिल्कुल नया और ज़बरदस्त मैटर बा। तो सबसे पहले जब भी हमारे भाई ये चैनल पर नया बढ़े तो हमारे चैनल सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी, ताकि कोई भी गाना लिख के डाली तो नोटिफिकेशन सबसे पहले रहुआ पास पहुँचे। अगर आप चाहतानी कि कोनो भी पर्सनल गाना लिखवावे के, पर्सनल गाना के पेमेंट लगेला, पर्सनल गाना लिखवावे खातिर हमारा नंबर बा 8709616624, जौन की व्हाट्सअप कॉलिंग दोनों नंबर बा। आप ये नंबर पर कांटेक्ट करके अपना मनपसंद मैटर लिखवा सकतानी। तो चलिए गाना के बारे में बात कर ले। गाना बाटे अवधेश प्रेमी यादव के गाना आयल बा हिरौआ यारवा, वही धुन पर ही बोलबम के गीत बा। अगर ये गीत अच्छा लगे तो कोई भी सिंगर गा सकता रे, बिल्कुल फ्री बा, बिल्कुल मुफ्त में ही हमारा चैनल पर से गाना लेके गा सकेले। और सबसे पहले बात, हमारे राइटर में जो नाम बाटे वो नाम रहे के चाहिए, नाम ना हटाम। चलिए गाना के मुखड़ा गावा लेतानी, हम मुखड़ा गावतानी, अच्छा लगी तो आप सब कमेंट में बताम। हो भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के कैनी पूजनवा, हमरा मिल गईले सुनर सजनवा। भोले बाबा के कैनी पूजनवा, हमरा मिल गईले सुनर सजनवा। ए सखी चढ़ते सावन के सुमारी, जल ढारे गईनी उनके भावनवा। भोले बाबा के, हो भोले बाबा के, भोले बाबा के कैनी पूजनवा, हमरा मिल गईले सुनर सजनवा। भोले बाबा के कैनी पूजनवा, हमरा मिल गईले सुनर सजनवा। ये गाना के मुखड़ा रला, बहुत ही अच्छा गाना बा। जे भी भाई के अच्छा लागता, गावे का मन करता, ये गाना गाली, बिल्कुल फ्री बा। कौन एक चार्ज नहीं है। पर्सनल गाना के चार्ज लगे, पर्सनल गाना लिखवाओ चाहता है तो हमारा नंबर बस 8709616624। चलिए गाना के अंतरा एक नंबर देखल जाओ कैसन बा। हो जाके जल ढार दिहनी हो भोरे भोरे, हम देव घर गईनी गोरे गोरे। भोला के पूजे सखी तेहू जोरे, सुन भोला के पूजे सखी तेहू जोरे। पूरा क देले हमर सपनावा, अजब मनवा में धइनी ध्यानवा। भोले बाबा के, हो भोले बाबा के, भोले बाबा के कैनी पूजनवा, हमरा मिल गईले सुनर सजनवा। भोले बाबा के कैनी पूजनवा, ये सखी मिल गईले सुनर सजनवा। ये गाना के ही अंतरा एक नंबर रहल। आप सब सुनत तानी तो एक बार कमेंट करी कि गाना कैसन लागल, और अगर अच्छा लागता तो बिल्कुल फ्री बा। बस हमारा राइटर में जो नाम भाई ई रख के गाना बिल्कुल फ्री में गाई, कोनो दिक्कत नहीं है। और गाना पर्सनल लिखवा को तो हमारा नंबर पर 8709616624, ये नंबर पर कांटेक्ट करके रौरा अपन मनपसंद मैटर लिखवा सकता नहीं। चलिए अंतरा दू देखल जाओ। राइटर पवन हमार बन गईले सजन, पाके उनका के तर गईल हमर जीवन। भोला जी बर दे दिहले निमन सखी, भोला जी बर दे दिहले निमन। हम रहिया में सुनत गईनी। यहाँ पे सिंगर नाम हम जहाँ लिखे हैं, अपना सिंगर जो भी आदमी है वो अपना नाम यहाँ पे डाल लेंगे। फिलहाल में फिर से हम अपना नाम डाल ले रहे हैं, आप अपना नाम यहाँ पे डाल लीजिएगा। जो भी गायक गाएंगे, जो भी सिंगर भाई गाएंगे, वहाँ पर अपना नाम डालिएगा।
हम रहिया में सुनत गईनी आ राइटर पवन पटेल के भजनवा सखी भोला जी के हो सखी भोला जी के सखी भोला जी के कैनी पूजनवा हमरा मिल गईल सुनर सजनवा सखी भोला जी के कैनी पूजनवा हमरा मिल गईल सुनर सजनवा। ई गाना रहल। आप सब पूरा गाना सुन के कमेंट करी, एक बार बताएं कि ई गाना कैसन लागता। अच्छा लागता तो पूरा दिल खोल के गाई। बिल्कुल फ्री गाना बा। ये चैनल के जितना भी गाना बा बिल्कुल फ्री बा। कोनो भी गाना उठा के रउआ गा सकतानी। आ पूरा नो कॉपीराइट बा, केहू के मैटर एमे मैच ना करी। आ बिल्कुल नया बा। जितना भी गाना हमारा चैनल पर चढ़ल बा बिल्कुल नया बा। अगर रउआ चाहतानी पर्सनल गाना लिखवावे के तो हमार नंबर बा 8709616624, जौन की व्हाट्सअप और कॉलिंग दोनों नंबर बा। ए नंबर पर कांटेक्ट करके रउआ अपन मनपसंद कोई भी मैटर भोजपुरी में लिखवा सकतानी। चलिए फिर हमनी का अगला वीडियो में मिलल जाई। तब तक खातिर नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी।